अध श्रीरुद्रचमकं हरिः ओम्। अग्ना विष्णु सजोषसेमा वर्धन्तु गाङ्गिरः जुम्नेर्वाजेभिरागतं वाजश्च मे पसवश्च मे प्रीतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवच्च मे प्राणश्च मे अपानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च माधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रंच मे दक्षश्च मे बलंच म ओजश्च मे सहश्च मायुश्च मे जरा च मात्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे स्थानि च मे परोगोंश च मे शरीराणि च मे ज्येष्ठं च माधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे अमश्च मे अम्भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रधिमा च मे वर्ष्मा च मे द्रागुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्रिशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपदं च मे रुद्धं च मे रुद्धिश्च मे क्लुप्तंच मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे संच मे मयश्च मे प्रियंच मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रंच मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगच्च मे द्रविणंच मे अन्ताच मे धत्ताच मे क्षेमच्च मे धृतिश्च मे विश्वंच मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रंच मे सूश्च मे पशुश्च मे शेरंच मे लयश्च मरुतंच मे अमृतंच मे यक्ष्मंच मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वंच मे अनमित्रंच मे भयंच मे सुगंच मे सेनंच मे शूषाच मे सुदिरंच मे ऊर्च मे सुनुता च मे पयश्च मे रसश्च मे घृतंच मे मधुच मे सग्दिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रंच मौद्भेद्यंच मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टंच मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णंच मे पूर्णतरंच मे क्षितिश्च मे कोयवाश्च मे अन्नंच मे इक्षुश्च मे व्रेहयश्च मे यवाश्च मे माशाच मे तिलाच मे मुद्गाच मे कल्बाच मे गोधूमाच मे मसुराच मे प्रियंगवश्च मे नवश्च मे श्यामाकाच मे नीवाराच मे अस्मैच मे मृत्तिकाच मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यंच मे अयश्च मे शीशंच मे त्रपुच्च मे श्यामंच मे लोहच्च मे अग्निश्च मे आपच्च मे वीरुदश्च मे औषधयश्च मे कृष्णपत्यंच मे कृष्णपत्यंच मे ग्राम्याश्च मे पशवारण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तंच मे वित्तिश्च मे भूतंच मे भूतिश्च मे वसुच मे वसतिश्च मे कर्मच मे शक्तिश्च मे अद्धश्च मे हेमश्च मैतिश्च मगतिश्च मे अग्निश्च महीन्द्रश्च मे सोमश्च महीन्द्रश्च मे सविता च महीन्द्रश्च मे सरस्वती च महीन्द्रश्च मे पूषा च महीन्द्रश्च मे बृहस्पतिश्च महीन्द्रश्च मे मित्रश्च महीन्द्रश्च मे वरुणश्च महीन्द्रश्च मे त्वष्टा च महीन्द्रश्च मे धाता च महीन्द्रश्च मे विष्णुश्च महीन्द्रश्च मे अश्विनौ च महीन्द्रश्च मे मरुतश्च महीन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथ्वी च महीन्द्रश्च मे अंतरिक्षं च महीन्द्रश्च मे द्यौश्च महीन्द्रश्च मे दिशश्च महीन्द्रश्च मे मूर्धा च महीन्द्रश्च मे प्रजापतिश्च महीन्द्रश्च मे अगुंसुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धिपतिश्च मे उपागुंसुश्च मे अंतर्यामश्च मे ऐन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च मे आश्विनश्च मे प्रतिपस्नानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मे आग्रेणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतिग्रहाश्च मे दिग्राह्याश्च मे ऐन्द्राग्यश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नेवतश्च मे हारियोजनश्च मे इद्मश्च मे भरिश्च मे वेदिश्च मे धिष्णियाश्च मे श्रुतश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवच्च मे उपरवाच्च मे धिषवणे च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानि च मे भूतभृच्च मे आधवनीयश्च मे आग्नेयीद्रञ्च मे हविर्दानं च मे
गृहाच्च मे सदश्च मे पुरोडाशाच्च मे पचताच्च मे औभदश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अश्वमेधश्च मे पृथ्वी च मदिदिश्च मे दिदिश्च मे द्यौश्च मे सक्वरैरङ्गलयो दिशश्च मे यज्ञेन कल्पन्तां वृक्ष मे सामच मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे ऋतुश्च मे व्रतञ्च मे अहोरात्रयोर्भुष्ट्या बृहद्दन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाच्च मे वत्साश्च मे त्रिविच्च मे त्रिवीच मे दिच्चवाच्च मे दिच्चौही च मे पंचाविच्च मे पंचावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे तुर्यवाच्च मे तुर्यौही च मे पष्टवाच्च मे पष्टौही च मे उच्चाच मे वसाच मे वृषभच्च मे वेहच्च मे नड्वाञ्च मे धेनुश्च मे आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रम् यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकाच मे त्रिश्च मे पंच च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एक विगुंसतिश्च मे त्रयो विगुंसतिश्च मे पंच विगुंसतिश्च मे सप्त विगुंसतिश्च मे नव विगुंसतिश्च मे एक त्रिगुंसश्च मे त्रयस्त्रिगुंसश्च मे चतुरश्च मे अष्टौ च मे द्वादश्च मे षोडशश्च मे विगुंसतिश्च मे चतुर्विगुंसतिश्च मे अष्टाविगुंसतिश्च मे द्वात्रिगुंसश्च मे षट्त्रिगुंसश्च मे चत्वारिगुंसश्च मे चतुश्चत्वारिगुंसश्च मे अष्टाचत्वारिगुंसश्च मे वाजश्च प्रसवश्च बीजश्च क्रतुश्च शुभश्च मूर्धा च व्यश्चियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादे बहुर्मनुर्यज्ञनीर्बृहस्पतिरुक्धामदानशकं शिषद्विश्वे देवा सूक्तवाच पदवी मातर्मामायुगं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवच्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुज्जासकं शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु। ओम शांति शांति शांति। इति श्री रुद्रचमकं। यदक्षर पदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तुते। विसर्गबिंदु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनातिरिक्तं यत्किञ्चित् आभिर्भिरुदीरयेतु।